तारू मधु आई ए दुगोला के आठवां राउंड में फिर मधु आई बड़ी वो छोटा व्यास गोटा व्यास छोटा है लेकिन बहुत खाता है। छोटा व्यास गोटा व्यास के फिर आगमन होइल बा। हमरे और काहे कटैला खोसु नियर ताकतरू ताके के तो मुर्गी नियर ताको हैं मुर्गी पसंद बका तोरा। एक बार बिहार में चलो एक बार ए रंजीत बाबू लामा हो जेबू तो एक बार इनका के मुजफ्फरपुर में ले गए रहनी 1 लाख भैया ऐसन गाना गोली के पूरा लइका दीवाना इनका के मुजफ्फरपुर इनका के शिवानो गई रहली हो। अगला प्रोग्राम में जून में इनके के बुलावत तरसन हां को तरसन प्रियंका अकेले भेजो काहे खातिर गावे खातिर। अच्छा इनके मार्केट जम गइल बा ना मार्केट ओने जम गइल बा लेकिन आओ गायकी का हो गाना का हो सुनो हौ केंगा बाजेला सीख एके धुन में तू गावत तारू धुन तारू। अब तू अपन धुन सुनाओ तनी धुन देखो केंगा गावल जाला 1 लाख भैया तनी इनकरो के ध्यान देवे के बा आ कहे के बा कैसे कि अरे पानी जवानी के ठोर जाए तोहरो पानी जवन जवानी के बाद ढर जाई कुछू है नहीं खे जब बुढ़ापा आई बाल तो सब जग के पाकिए गइल बा। अपन देखो है रंगल बाल हो तार हमार तो जन्म जाती है देखिए 2 साल से यह बाल रहे तब सवेरे से लगा के आइलू हमार बोलवे पहचान हो तब तो लगावे लू केजाब लगावे लू। लेकिन सुनो कहे कैसे कि अरे पानी जवानी के ठोर जाई तोहरो कि अरे तोड़पत बाड़ू कुआर में एक बार चलो एक बार चलो एक बार में हो जाए एक बार चलोगी तो बार बार चलोगी उसके बाद 9 महीने नहीं जाओगी। और कहना है कि अरे मर्दा हीरोआ पोइबुए मधु कि एक बार चलो बिहार में आ देखो केंगा गावेला तनी हिलावो हई देहरी कहिया हिली बिहारी तू है तो तू हिलावो दुगोला का मतलब गान के जवाब गान से आ तान के जवाब तान से जान के जवाब जान से दो आ सामान के जवाब सामान से आ डांड के जवाब डांड से दो आ हर चीज के जवाब हर चीज से दो। अब कहे कैसे जवानी के पानी झर जाए एक बार मात्र चलो दोबारा चले के बेरे ना मिली तारा कैसे कि अरे मर्दा हीरोआ पोइबुए मधु एक बार चलो बिहार मर्दा हीरोआ पोइबुए मधु एक बार चलो बिहार में। अरे मर्दा हीरोआ पोइबुए मधु एक बार चलो बिहार में। मर्दा हीरोआ पोइबुए मधु एक बार चलो बिहार में। हमार का देखतारू बिहार में तारा लड़की नहीं खे का बिहार में तो लड़की बाड़ी सन लेकिन यूपी के लड़की बिहार के लड़कन के बड़ा धरेली सन। अच्छा धरेली से कौन चीज लेकिन हमरा सुन लो हमरा यूपी में अबू न तो योगियों से पार हो जेबू कहा से योगी जी की सरकार चलता और जे आवेला बुलडोजर के नीचे सरकार से का दरकार ऐसा मने से कहां भिड़ा तारू ऐसा मने से भीड़ा ठेला मत जौने से पार हो जाए ठेला मत ठेल देब न मधु फिर चल जेबू आज तारू छोट बाड़ी तारा नहीं के पता छोट में कितना दमदार बा। बहुत दम बा का जन तू बढ़िया बार तो अपने आप के बढ़िया बुझाता रू यूपी में आवा नो एक बार बुलडोजर के नीचे दाब अब तो निकरिए ना पाई तो बहिला पानी खानी गरम हो गई। अगर तेरा टावर में पावर बा तो गा के दिखाओ का यूपी में बा बताओ तू का सिखाइबू हमरा तू हमरा से सीखा तनी सुर का होला ताल का हो सिखाओ ना अपन सुर दिखाओ चाहे अपन लूर दिखाओ पूछावता ना के खाली बारे में कलर मेट लगा के घूमता रू हम तो बार में लगावे नहीं तो उहो ना लगावे तारा के उहो नहीं खे हम तो लंबा बार अपन देखत लंबा वाला घीच देम बालवा निकल जाई लगावल बाल हो अगला गाना में रुआ लोग देख ले हेते बाल भाई सब लगा के अरे पता बा हम बढ़ावनी है बाल बढ़ौलू 3 महीना में बढ़ गइल बाल। अरे एकरा के बाल पता बा ए बस वाला तेल लगावले तू लगा के देख इसको बाल कहते हैं बार नहीं कहते हैं बार कइले बोल हमरा से। अरे का भचर करता चुप रहा बार दूसरा जगह होला चुप रहा भचर मत करी रंजीत जी लेकिन कहे कि सुना कैसे
कि गाँव देहात छोड़ी बसल बाड़ू कावा शिवानी अरे आई के दिल्ली शहर में हाँ निवी गाँव देहात छोड़ के आयल बाड़ू दिल्ली शहर में अपन लाज बचावे खातिर गाँव देहात छोड़ के आयल बाड़ू शहर में रहता ताकि केहू जानत नहीं कि तू का बाड़ू का बाड़ू छुपावा तारी बताव तनी चला ना यूपी में कहा तारू बिहार में चला तारा बिहार में मरद बा यूपी में नहीं क्यों मरद तनी तू आवा दिखाई तारा कि वो आजमगढ़ से भिड़ल बाड़ू तो सुना कि गाँव देहात छोड़ी बसल बाड़ू अरे आई के दिल्ली शहर में सुना बसल बाड़ू न तो सुना कैसे रहल जाल तनी सीख कि यूपी के मर्दा में यूपी के मर्दा में दम होला के तना चला दिखाई आजमगढ़ में यूपी के मर्दा में बड़ा हो अरे यूपी के मर्दा में दम होला के तना चला दिखाई आजमगढ़ में यूपी के मर्दा हाय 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 बनल मास्टर हाँ हाय बाबलू यूपी के मर्दा में हाय यूपी के मर्दा में वही बाड़ू भाई न तोहरा यूपी के मर्दा हाँ ए बबलू ए बबलू अगर यूपी के मर्दा गर्दा छोड़ाई तो तू बिहार मुजफ्फरपुर का करे जाई तू का कर जाई तू एगो बात बताओ एगो वीडियो अपन देखावो जौन तू यूपी में प्रोग्राम कैले होख ना ई खाली नहीं बिहार खे में। सब बिहार के बा हाँ तो जब यूपी के मर्दा में इतना दम बा तो तू बिहार का करे जालू अरे ई जाली का वो अपन अथी दिखावे शो दिखावे स्टेज शो हैं? तो आखिर जालू न हो जे सो देखावे का कोई तारा तू के? देखो मधु तारा गाँव 15 साल इहो भइल तू निर्माण परदेसी जी के साथ धइले बड़ू फटाफट के साथ धइले बड़ू ए प्रियंका। हैं? तू 1 साल में चमक जइबू इहो निर्मला के बहिन हो गेल बड़ी तू को लगा तो तू जब दुगोला गावे लगलू निर्मला यादव के सच में तो बिहार के तू यूपी के बड़ू तरह के बिहारी बनाइए के दम धरे ऊ आ तो- कहे के बा कैसे कैसे कि जिला गोपालगंज की छापरा सिवान हो जिला गोपालगंज छापरा सिवान हो हाँ हाँ कि अरे उहवा के लोहिका लागे कि टाइगर सलमान हो ओहो टाइगर खड़ी लागल सब बड़ी टाइट रहल सब जौन बिहार के लड़का बड़ा सन ओकनी के जामा पैंट देखियो यूपी वाला सन के देखे साफ उरट हो तोहरा गुजारा हुई से होई ओकनी के पैंट सले रहल पैंट शॉर्टले रहला बिहार के लड़कन के पैंट देख लिए एकदम कि हां उठा रहला पैंट एकदम फाइट पैंट खड़ा रही उठो रही एकदम कॉलर खड़ा रही तारा यूपी खान लेकिन कहे के बा कैसे कि अरे जिला गोपालगंज छापरा सिवान हो जिला गोपालगंज छापरा सिवान हो ई हवा के लइका लागे टाइगर सलमान हो ई हवा के लइका गाते टाइगर सलमान हो ई हवा के लइका लागे टाइगर सलमान हो ए हो ई हवा के लइका लागे टाइगर सलमान कि अरे डेरी मिल्क खाने चुवे लगबू एगो डेरी मिल्क बड़का लमका चॉकलेट आवेला 180 रुपया में खैले बाड़ी आई चटले बड़ी बिहार में ज्यादा खैले बाड़ी ऐसे याद बा आ उ जब ठंडी में रखबू तो ठीक रही हाँ। टाइट रहेला फ्रिज में डाल हाँ, दो बिहार के लड़का फ्रिज में डाल के हमार देवे। बेरा आवे तो मत बोलो मेरा हमार जो बेर तार बेरा आई तो बोलियो लबर लबर मत बोलो अल्लाह बरला छनी बात काल से देवाल मत उड़ावो फ्रिज में जब बड़का टॉफी रखबू ठंडा रही तो टाइट हाँ, रही बड़का फ्रिज में आ जैसे फ्रिज से निकाल देबे एबारे गर्मी के महीना बा हाँ, पिघल के तो गिर जाई। पघिल के चुए लगे हाँ, गिर जाई पिघल तो के ना। सुनो ध्यान दो देखा के 1 लाख भैया वो देह बगिरेला कि अरे तेरी मिल्क खाने चुए लगबू कि
कि यारे धरी जब कवार में तब एक बार छोलो एक बार देखो दे हसिया ना मुजफ्फरपुर में लीची खियाए उजर उजर ऊ बढ़िया बढ़िया दिल्ली में लेके ये खिया दिया हमरा। लेकिन कहे के बा कैसे कि अरे है ना घूम डिफेंडर होने करो मर्दा हीरोआ पहिबुए मधु अरे एक बार चलो बिहार में हां देखो केगा गावल जाला कि अरे मर्दा हीरोआ मर्दा हीरोआ पहिबुए मधु एक बार चलो बिहार मर्दा हीरोआ पहिबुए मधु एक बार चलो बिहार वाह ये कहा तारी की उन्हें डेयरी मिल्क मिलेला। डेयरी मिल्क भेरी मिल्क ना हाँ। डेयरी मिल्क वो बड़का बड़का फ्रिज से बिहार के लड़का निकाल के खियावले बाड़े यही से कुल याद बा याद बा कहाँ से बिहार में ये कुल चलबे करेला। हाँ ये कुल बड़ा बड़ा डेयरी मिल्क बड़ा बड़ा लंबा लंबा छोट छोट केरा लीची कुल खैले बाड़ी। पिछला बार समझौले रहनी यहाँ के कि देखा जौनपुर की मुरई खैले बाड़ू तो शांत रहिया लेकिन एकरा बुझाइल ना वो ऐसा मने से भिड़ल बाड़ी जौन यूपी के होई। सुनो मई के महीना बा वाह ए घड़ी ओने मालदेव आम होला अरे छोड़ा सुना लाल लाल मालदेव कहल जाला। हाँ मालदेव मालदेव यानी के फाड़ के खाबू तो उ माल दी तू बुझा तो कितना खैले बाड़ू यहीं से लागत तो ढेर खैले बाड़ू। और रस वाला खाए के बाद लंगड़ा हो आ रस वाला ग्राम खाए होगे तो लंगड़ा देखा बिहार की जे बाबू है ना बुझी लेकिन तू हमरा यूपी में आवत हम बताइम ना कि यूपी के कैसन होला मालदेव आम की लामदेव आम तो सुना कि जिला देवरिया बलिया गोरखपुर मऊ के कि मर्दा दमदार होला गुंडा लखनऊ के बात सुना जोन दमदार मर्द होला ना जोन कहाला मरद होगा ना मरद महेश परदेसी जी से जाके मिला बुझा जाई काहे यूपी के बाड़न का ओने बिहार के होवन बिहार के मर्द रहुए ने जब बुझाता नहीं कैसन बाड़े लेकिन यूपी के बात करता नहीं यूपी के जैसे सर मर्द बाड़े ना एक बार मर्द के संगे भिड़ जेबू तो भुला ना पाइबू के कैसन मर्द बाड़े बड़ी पुरान धुरान हलो तो सुना कि जिला देवरिया बलिया गोरखपुर मऊ के जिला देवरिया बलिया गोरखपुर मर्दा दमदार होला गुंडा लखनऊ के मर्दा दमदार होला एक से एक मिलेला एक से एक मिली मोट से वो बढ़िया तगड़ा मिलेला एक से एक मिलेला दू से दू मिलेला ये तो बुझाता हमनी के बिहार अच्छा में ही जौन बतावा है योगी से भेंट भइल बा सुनो ना जौन बिहार में हमनी के बर्फो मिलेला गेहूं से लइका बर्फ किनेला अच्छा उहे हाल भाई एक से एक मिलेला दू से दू मिलेला आओ का बुझबू तू तारा के का बताई तू पहले बार आइल बाड़ू पहला बार ना कभी बार ऐसे कहा तन तनी सीखा लूर सीख ल कैसन होला कि एक से एक देखे के लइका अरे मिली तहरा डगार में कि यूपी के मर्दा यूपी के मर्दा में दम होला कितना चला दिखाइया जमगढ़ में अरे मर्दा हीरोआ पहिबुए मधु एक बार चलो बिहार में मर्दा हीरोआ मिलिए मधु एक बार चलो बिहार में चला
आजमगढ़ में दिखाई कैसन मर्द होला। चलो तरह के एसी के टिकट करा के एसी में सुता के बिहार तब ले न चले पूछबू ही यूपी के मर्द का होला। तू खाली अपन ही रोट ले बाड़ू, जाए हम छोड़ दे तारी तोरा। अरे यूपी बिहार आज के बाद ना गए तोरा समय तू का गईबू, तू गइए ना पैबू हमर संगे गईबू का गाओ तारी बुझा तो कुछ गाओ तारी कुछ का गावत कुछ खाली बोल बुढ़िया दो। ने नहीं आज के बाद कुमारवा से हो जा आज के बाद ना होई मेरे संगे। चाहे लांगड़ा से गावल जाए। तेरा बस कहीं ना कि तू गईबू का। यूपी बिहार के छोड़ो पहले हे मरद के देखो लो। जय हो भाई। हेलो जय हो ओहो धारी बारू बाबा के धारी बारू, गोरी फूला धारी बारू बाबा के धारी बारू, लगलू पासारे तू तो पियर फराक वाली हो, चमट मारो तारुआ पियर फराक वाले, चटपट मारो तारुआ पियर फराक वाली, चटपट मारो तारुआ पियर वाह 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 वाह। आई 2024 के इलेक्शन में मधु खाड़ा बाड़ी। हाँ ई खार नहीं खिंगरा के दोसर के उखार कइले बा। ई खाड़ा नहीं हो सकत हम जानते ना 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 इनकरा के राघवेंद्र सिंह भी नहीं खड़ा कर सकता। इनकरा के खड़ा दुई आदमी कर हाँ सकता एक आदमी से मन ना भरे जल्दी या तो महेश परदेसी जी आ नहीं तो राजू बाबा। ना वहाँ के बस देख कमजोर बढ़ जाता दू है। आदमी इनका के खड़ा कर सकता। हाँ लेकिन आओ जब लड़ते बाड़ू इलेक्शन में खड़े बाड़ू जंग लड़े के तैयारे बाड़ू हाँ आ जब छाप लेके आइल बाड़ू का छापाई कर नॉमिनेशन हो गइल बा इनको हो गइल के कोइला सही कर नॉमिनेशन। आ इनके प्रचार में अब हम आइल बानी तो बबुआ इनकर तनी प्रचार कर देबे के बा अच्छा भा कि चोली छाप जिंदाबाद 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 चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा बटन कहाँ दबेगा चोली वाले छाप हमारा बटन कहाँ दबेगा चोली वाले छाप हमारा नेता कैसा हो मधु पांडे जैसा हो। क्या बात है। अरे मधु का यही है छाप, चोली छाप। देखो पुरुआ पछुआ बहता सारा लोगवा कहता हाँ, तनी चोली छाप देखा दे लेके हाथ में। आ घरे घरे चर्चा बा चोली छाप के पर्चा बा। तनी छाप देखा है हाथ में लेके। ए होई कहाँ से आई हो यार ये मधु के प्रचार छाप खातिर रखल बा। चुनाव चिन्ह अपन लो एकरा बात नीचे वाले कोई हो। इधर चुनाव रख लो चिन्ह तोरो काम में आई। प्रचार कर कहे बा कैसे आई चलो मुड़ी में लिपेट लो। 1 लाख पे तनी कर प्रचार कराई शिवानी का में आई। कि यार चलता में सगरो चुनौआ हो कि यार सुर भइल बावे पूरा गौआ हो कैसे आवत बबलू कि यार चलता में सगरो चुनौआ हो सुर भइल बावे पूरा गौआ हो टिकट लेके लड़ोए मधु हो जइबू आबा चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। तो सुनो हंसत का बड़ू ए मधु गीता हर चोली छाप जिंदाबाद तू तो पहले बड़ू कि तो हर चोली छाप जिंदाबाद आओ कि तो हर चोली छाप जिंदाबाद तो हर चोली छाप जिंदाबाद चोली छाप जिंदाबाद, ढोली छाप जिंदाबाद। तो हर चोली छाप जिंदाबाद तो हर चोली छाप जिंदाबाद ढोली छाप जिंदाबाद, ढोली छाप जिंदाबाद। का हो वाह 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 बड़ा अच्छा चुनाव निशान बाहर हुआ के। हाँ बहुत प्रचार करी। चोली छाप जिंदाबाद। वाह चोली तो ठीक बा हाँ एकदम बढ़िया चोली बा। गही रे। लड़का ना दबाई तो के दबाई। कैसा नाम के बा बटन कह के बोलो चोली तो भाई को भैया हमार चोली छाप तहार हो। तहार चोली लेकिन सुन ली तहारो एकदम बढ़िया जवाब नहीं के एकदम बढ़िया चुनाव निशान बा। काट कर सुना तुम बा। बढ़िया चुनाव निशान बा सबके लगे बा। हाँ
चोली दबा और जे बता देने के बाद। बटन दबाई ढोड़ी छाप के ढोड़ी छाप देखा इनकर चुनाव निशान है ढोड़ी छाप। ओहो इहो छाप ठीके मिलल और हम इनके प्रचारे में आयल हुई हाँ सुननी बड़ा चुनाव अच्छा निशान मिलल बा सोचनी चल जाई प्रचार में का पता जीत जाई हन वोटिंग के और समय का देखा जकरा प्रचार में हम जानी न उ जीत जाला जीत जाला। तनी हमरो प्रचार कर इतना सुंदर चुनाव निशान मिली तो जीती के ना लेकिन सुना लड़ा तर तो ठीक बा लड़ो लेकिन विरोधी कम नहीं खे ना बच कर रहिया आई ढोड़ी बढ़िया से बटन दबा के तनी बार चुनाव के प्रचार कर दी हाँ कि ढोड़ी छाप जिंदाबाद ढोड़ी छाप जिंदाबाद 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 ढोड़ी छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जितना गहिर गई ढोड़ी बा अरे गोहिर गोहिर ई कौन छाप हो अरे बढ़िया ढोड़ी छाप हो इतना सुंदर चुनाव निशान हो केहू के नाम और ले ली। वो 2024 के चुनाव हो इतना तो मोदियों को चुनावी छाप ना मिलल नहीं बढ़िया चुनाव निशान है लेकिन सुना कहा तार तो सुना अबकी बार 800 पार चोली छाप जिंदाबाद कि तू जन पीछे अब हटा हो ओए हो हो अरे आवा मैदान में तू डाटा हो बबलू बना के कि तू पीछे जन अब हटा हो आवा मैदान में तू डाटा हो मैदान में तू जाता हो जनता जनार्दन संग हम हूँ दे तनिया आशीर्वाद हो जा ढोड़ी छाप जिंदाबाद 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 आशीर्वाद ले लो आशीर्वाद लो कामे आई बहुत का ढोड़ी खुदाई हो ऐसा नहीं छाप बा केकरा लगे नहीं के मर्द मेहरारू सबका लगे दबा तो सब अपने अपने से बटन दबा ली और सब अपने से दबा तो सुना कि तोहार ढोड़ी छाप जिंदाबाद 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 वाह वाह जय हो आवा तोहार ढोड़ी छाप जिंदाबाद तोहार ढोड़ी छाप जिंदाबाद ए हो तोहार ढोड़ी छाप जिंदाबाद तोहार ढोड़ी छाप जिंदाबाद ए हां सुनो सुनाओ यही पर बटन सभे दवाई पहले परदेसी जी मोहर मारात रहो रंग में भिगा के और ठोकात रहो अब उ सब सिस्टम नहीं खे नहीं खे अब अब खाली डायरेक्टेड अंगूठा से दबा दी हाँ चिटकी से दबा दी हाँ खाली बस नीला बटन पर दबा दी और वोट पाली लेकिन सुनो कहे बा कैसे हो कि अरे वही पे बटन दबाई सभे आ तोहरा के ठेल के जीताई सभे ठेल के ये कौन जीता नहीं हो भाई अरे ठेल ठुल के जीता दे पर ठोक ठाक के केहूंगा सही करे पहले हम ठेलाओ। जब खड़े हो गई बड़ी पहले मोहर के पहले बटन के दबाई पहले टाइमिंग बताओ जो पहले हम ही ठेलो ओकरा बाद परदेसी जी तब 1 लाख भैया पीछे से दबावे ले तब विकास तब विजय तब मोदी जी पीछे ठेले अब की बार 400 पार लास्ट में राघवेंद्र जी पूर्ण बहुमत से हाँ पूर्ण बहुमत से राघवेंद्र जी जीते अब सरदारो जी बनी वही में वोट तरह मिली टेंशन मत करो कहे के बा कैसे हो कि अरे वही पे बटन दबाई सोबे आ तोहरा के ठेल के जीतई ओही के फेर से जिताई सभे इनका के फेर से जिताई सभे वही पे बटन दबाई सभे आ तोरा के ठेल के जीताई सभे इनका के ठेल के जिताई सभे इनका के ठेल के जिताई सभे हां लेकिन कहे के बा ए कि अरे जाके तू देखो जमन का सबके ओ हो अरे बाटो तू पर
बांटे के पड़ी हाँ जीते खातिर फ्रूटी पियावे के पड़ी। कुछ देखो जीते खातिर कुछ करे के हाँ पड़ी या तो फ्रूटी पियावा ना तो कोनो चीज पिया के जीताओ। कि तोहर चोली छाप जिंदाबाद तोहर चोली छाप जिंदाबाद तोहार चोली छाप जिंदाबाद तोहार चोली छाप जिंदाबाद तोहार चोली छाप जिंदाबाद तोहार ढोरी छाप जिंदाबाद। वाह वाह चोली छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ए हाँ हाय चोली छाप जिंदाबाद तोहार चोली छाप जिंदाबाद तोहार चोली छाप जिंदाबाद तोहार चोली छाप जिंदाबाद। वाह का हो सबका के तो खड़ा करा देलू हो हाँ, लेकिन तू कहाँ खड़ा बाड़ू तो खड़े बनी तू तो खड़े बाड़ू हाँ तनी हमरो खड़ा के बाड़ू। कोन दे अब बिना खड़े के जीती हम निर्दलीय लड़ जब खार को दलो हमरा के। विकास जीती है कि बबलू जीती हो तू खड़ा बाड़ तू खड़े होके नहीं जीतबू हां सबका के नाम गिना देलू है महेश परदेसी जी के रोहित के हाँ। मोदी जी के सरदार जी के हाँ। 1 लाख भैया सबकर तो बिना बटन दबाए तो केहू जीती ना बटन तोरो बटन दबावे के पड़ी बिना बटन दबाए तू कहाँ जीतबू ना तोरो ढोड़ी छाप में बटन दबावे के पड़ी नो तब न जीतबू कि बिना बटन दबावले जीत जेबू अब रियावे के पड़ी। ई कौन आयोग देले बा छापी। सबका के कहा तारू मंत्री तब कि जब तू ना लड़तू तो हां दूसरा के कहा तारू लड़का जवान सबके ऊ बटन टिपत लेकिन बिना बटन टिपले 2024 के चुनाव के जीती तू जीत जेबू ना एगो उपाय बा जीते के का वोट तनी मांगे के सुना ना पड़ी। सुना तनी चुनाव चिन्ह कैसे कहल जाला कैसे प्रचार कइल जाला तनी सीखो कैसे कि हो जा रंगदारन से राजी हो अच्छा और मार ली ढोड़ी छाप बाजी हो ते सब की बार मारी बाजी मारी तू बाजी। बच के रहिया अपन चिंता कर हमार छोड़ दो छोड़ दो। कि हो जा रंगदारन से राजी हो मार ली ढोड़ी छाप बाजी हो मारली ढोरी छाप बाजी हो मारली ढोरी छाप बाजी हो हो जा रंगदारन से राजी हो मार ली ढोड़ी छाप बाजी हो मारली ढोरी छाप बाजी हो मारली ढोरी छाप बाजी और कहलू है कि हमरा के खड़ा करौले से और लास्ट में राघवेंद्र सर के नाम धनी हो पूर्ण बहुमत देलू हो नो हाँ। लेकिन ये बताई तू केकरा बहुमत से बाड़ू हां राजू बाबा के बहुमत से बाड़ू ना। लास्ट में पूर्ण बहुमत वही को रही हम देखो आई दूगो बाड़ी सन हमार सखी हाँ एकनी के वोट मंगी है सन अच्छा जाके ये पहिया मिल के लेन देन को के हमरा के जिता दे हाँ। तारा के दुए नोट चाहिए ई जाके